कोंकणी उत्सव 2024 ह्या कार्यक्रमाचे चंद शीर्षिकेपद निर्माण केला सोना गणेश नायक बेंगलोर. हजे गायन केला मंगळूरचे प्रसिद्ध गायकू रवींद्र प्रभू मुलकी. ह्या पदांचे साहित्य राग संयोजने तजी ಒಟ್ಟು सहा गायन केला मुरलीधर कामत कोंचाडी मंगळूर. ध्वनी मुद्रण केला गुरुराज साईराम स्टुडिओ मंगळूर. कोंकणी उत्सव 2024. कोंकणी उत्सव आमची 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 कोंकणी उत्सव कोंकणीचे बारी गौजी उत्सव सगळ्यांनी ಒಟ್ಟು मेळचो उत्सव सगळो दिसो काण जवण गायन सान होड मुखार येया नांचू कोंकणीची बारी गौजी उत्सव सगळ्यांनी ಒಟ್ಟು मेळचो उत्सव सगळो दिसो काण जवण गायन सान होड मुखार येया नांचू उत्सव कोंकणी उत्सव आमची कोंकणी उत्सव उत्सव कोंकणी उत्सव आमची कोंकणी उत्सव कॅटरिंग आमची सोनाची सगळाले मनाची कॅटरिंग आमची सोनाची परंबडी बारी रुची कॅटरिंग आमची सोनाची सगळाले मनाची कॅटरिंग आमची सोनाची परंबडी बारी रुची पत्रोडो पत्तोडी पाणीपुरी कुरकुरी चरमुरी उलटा सारो रसम दाळी तोय मळगणे गररी यो मम्मा यो मम्मा यो यो मैये यो मंता यो बप्मा यो चरडा यो बाळा यो पॅलेस ग्राउंडाक यो आम्ही वच्चा कोंकणीचे उत्सव पळोवच्याक वच्चा बिस्कुट रोटी पुरी भाजी मसालो डोसो बिस्कुट आंबडो इडली चटणी बन्स भाजी रोटी यो मम्मा यो मम्मा यो यो मैये यो उत्सव कोंकणी उत्सव आमची कोंकणी उत्सव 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 आमची कोंकणी उत्सव आमची कोंकणी उत्सव. सोना गणेश नायक सादर करता कोंकणी उत्सव 2024.